हे भगवान, ये आज मोर से कतिक बड़ी गलती होगे, कतका बड़ी भूल होगे मोर से। अब मैं काकर अंगना म जांव, काकर दुआरी म जांव, कोन मोर इज्जत बचाही, कोन ये मोर लइका के परवरिश करही? ते त अच्छा मया के जाल में फंसा के चली गे साहब, लेकिन एक बार, एक बार भी सोचे तोर माधुरी का हालत होही? ते नहीं सोचे साहब, अच्छा मया के जाल में मोर फंसा के चली गे साहब। अब मैं काकर अंगना म जांव, काकर दुआरी म जांव, कोन मोर इज्जत बचाही, कोन ये मोर लइका के परवरिश करही? अब मैं काकरेच घर नहीं, अब तो मोर पास केवल एक ही रास्ता हे, वो चेतन। चेतन मोर सन बिहाव करहूं कहिके हाथ मांगे बर आइस हे, ओकर घर में जाहूं, मोर इज्जत भी बांच जाही, मोर लइका के परवरिश भी हो जाही। काबर कि वो चेतन लेड़गा पगला हे, अउ वइसन लेड़गा पगला ल मया के जाल में फंसात ले कोई टेम नहीं लगे। लेकिन साहब, ते बोल के गे रेहे साहब, मैं 2 दिन बर जात हूँ माधुरी कहिके। 5 माह बीते बर चल दिस साहब, ते लौट के नहीं आए। अच्छा मोला धोखा में दे के चले गे ना साहब। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। पूरी बरिया। ये दीवाना छूटत हे। ले 15 रुपया, आलू गुंडा, समोसा, चाय गरम, कढ़ी फ्री। अई चेतन हवस का गा? रहवो, एकर नवा नवा होटल धरे हो, होटल में दूध नहीं हे, तीचे करो तो एक टूरी ल केहेंव, 2 लीटर दूध देबो केहेंव, त वो दूध अब रायला आवत हे, आवत हो। अई चेतन हवस का गा? रहवो, बर्तन रित्ता करत हवं, एमे 2 लीटर दे। त तेहा काबर रोथस ओ? हाँ, त नी रो ना। अउ त अभी त मैं कुछु नी करत हवं। अरे चुप ना। चुप। एक तो नवा नवा होटल धरे हो, अब एकर राख ते भो भो रोबे, आज त चाहा ला, ए नड्डा ला, अउ ए पेट पूजा ला तोर ददा खाही। तोला रोना हे, ओ घेरू घाट डहर जा, चल। अई, मोला नी चिन्हथस का? रौतन टूरी तोच का वो? नो चेतन। वो? मैं तो माधुरी हूँ चेतन। कोन? माधुरी? चेतन। त तुंहर घर रोए बर जगह नहीं हे? काला बताओं चेतन। ले मत बता। नहीं चेतन। हाँ? आज मोर ऊपर दुख के बहुत बड़े पहाड़ फूट गे चेतन। पहाड़ फूट गे? हाँ चेतन। कतिक बड़ रिहिस हे? नहीं तो तोला लदगा चपका झन जाए कथों वो। ते मोर से ठट्टा मजाक मत कर चेतन। नहीं कहीं करत हों। अई, वइसन बात नहीं चेतन। हाँ? आज मोर दाई ददा मन मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस चेतन। तोला? हाँ चेतन। धिक्कार हे तोर दाई ददा ला। अरे सज्ञान लइका ला मार के निकाल देतिन गा। अरे पढ़े लिखे आदमी, एक तो कंप्यूटर दिमाग के लड़की, तोला मार के निकाल दिस। हाँ चेतन। गलती करे होबे। नहीं चेतन। हाँ? एमे तो मैं गलती नी करे हंव, न तो मोर दाई ददा मन गलती नी करे। ते में कोन गलती करे हव? एमे तो गलती ते करे हस। ए टूरी मोला धरवा बंधवा दिही का? अरे मैं कहीं जाने ना कहीं ला, त मोर कैसे गलती हे? वाह, ते एक बार मोर सन बिहाव करूं कहिके मोर हाथ मांगे बा, हमर घर में आ रेहेस ना। पौर ना? हाँ। पौर तो तुंहर घर गे रहे हंव। त ददा का बोलिस? वो तो तोर मोर बिहाव ला होही किहिस। होही किहिस ना? हाँ। अब दाई हा? उही ला तो गाड़िस हे, सब ला बिगाड़िस हे। हाँ, चेतन। हाँ? मैं दाई ला केहेंव, दाई, चेतन हमर घर परिवार के लड़का हे। हाँ। अच्छा लड़का हे, ओकर संग मोर बिहाव ला कर देतेव केहेंव चेतन। गऊ, गऊ। मन में पहला लड्डू फूटा। काला मन में पहला लड्डू फूटा कहाथस चेतन? हाँ। अतिक बात ला सुनिस, मोला अब्बड़ मारिस हे, अब्बड़ मारिस हे, मार पीट के घर से बाहर निकाल दिस चेतन, तब तोर अंगना म आते हंव। हमर घर रबे। हाँ चेतन, हम तोर सन में रबो। त उही ला पौर नी आय रथे। आज ले भी एक आध झन लोग लइका आ जातिस। अउ सुन, जेन दिन मैं तोर घर तोला मांगे बर गेंव, तोर जगह तोला पूछे बर गेंव, मोला का बोले हस? अनपढ़ हस, गंवार हस, मैं पढ़े लिखे के साथ शादी करहूं केहे। त आज मैं कोन से महाराज सुपरवाइजर हों, ते मैं जुन्ना कोठा देख के खुश रथस। अब परिवार के हरे कहिके कहां चेतन? आज तोला दिखत हों परिवार के, जे दिन तोला मांगे बर गेंव, वो दिन दिखत रहे देवार घर के। ताते तात चाहल झलक हो मरिच जबे। अब तोर कर का झूठ लबारी मारों चेतन? झूठ बोले, ओला गोइहा चाबे। सुनत हस चेतन? हाँ? एक बार ओ साहब के क्वार्टर में सोय रहे नहीं। फिर मैं कहीं चोराय नहीं हों नहीं। बट हम सब थोड़ी कहाथन। हाँ। त ते ओ साहब ला जानथस? हाँ। हाँ चेतन, ओ साहब हमर गांव में आके रोजगार गारंटी के तहत में काम चालू करवाइस गा। हाँ। ए सब्बो गांव वाला मन गिन, अउ गांव वाला के साथ में महूं काम करे बर चल देंव चेतन। तहूं जात रहे कमाए ला। हाँ, चेतन। ले, अउ खुलही ना, एक दू हफ्ता अउ चल देबे। अउ काम करत करत चेतन, हाँ। ओ साहब अउ मोर बीच में प्यार होगे चेतन। साहब सन तोर प्यार होगे? हाँ। वो अइसन तो कतरो होते रथे हो, हमर तो तिलई रवार में वह कई ठन केस होगे। हटा, गोली मार आही। का ओला गोली मारों चेतन? हाँ। ओ ह मोला छोड़ के रायपुर शहर चल दिस गा। ले, आही, धीरज राख, आही गा, आही। ते काला धीरज रखे ल कथस चेतन? हव। शायद तोला पता नहीं हे का? कि ओकर लइका के मैं माँ बनी हंव चेतन। अरे, मैं ते हा डहर अंदाज बेच नहीं करत हंव। तभे हमर घर डहर डेरा जमा हे। कहाँ के डारा, कहाँ के खांदा, तेला हमर घर मड़ा लाथस। बने नाम कमा, तोर माँ बाप के एक ठन टूरी अस, तोर असन किसोई सानी भोरा भूंजत हे, पर नहीं ते मर गेस, तोर रूप के घमंड में, रूप रंग तोर नो हे, तेमे अतिक नखरा, गरब अउ गुमान में गिर गेस रा मुड़ भसरा। सियान मन कथे, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगड़ गे तोर भर्ती गाड़ा में, जग में होत हंसाय। देना है तो दिल एक को दो, देना है तो दिल एक को दो, मगर नेक को दो। ए नो हे सत्यनारायण के प्रसाद, जेमे हर एक को दो। मान गया, सम्मान गया, गया आर और मीत, तोर असन ला मैं राखहूं जस कुतिया कस रीत। नहीं चेतन भैया, मैं तोला राख लेके नहीं आंव चेतन भैया। ते मोला खात बुद्धू बनाए बर आस। तो चेतन भैया, वो अतका बड़े रायपुर शहर में थी और मैं एक अकेली लड़की जात, ओला कहाँ कहाँ खोजहूं, कहाँ कहाँ ते भटकहूं, तेकर लिए एक बार ओला खोज के ला लेते चेतन भैया। वो अरे होशियार, गलती तुमन करो, रायपुर में भटके जाओ। का होही चेतन भैया, एक बार ओला खोज के ला लेते का? मोर करा चाबी नहीं हे। चल चेतन भैया, वइसन मत कर गा। एक बार मोर अभागिन के लाज बचा दे भैया, मैं तोर पाँव परत हों गा। माधुरी, निज आत्म अनुभूति बिना निज आत्मानंद को क्या जाने। अनब्याही गीता पढ़ पढ़ के ससुरार के बातें क्या जाने। डिड़ी हो उठ, तोर बर आगे समस्या, मोर जगह गिड़गिड़ावत हस, तोर इज्जत ला मैं बनाए के प्रयास करहूं। साहब कहाँ रथे, पता बता, खोज के लाहूं। हाँ चेतन भैया, वो रायपुर शहर जाए से पहले गा अपन मकान नंबर अउ अपन मोबाइल नंबर दे रिहिस गा। साहब हा तोला मोबाइल नंबर दे? हाँ, मोबाइल नंबर दे। त एक आध दिन ओकर करा से मोबाइल नहीं लगाते? वाह, त बैलेंस नहीं हे ना। तोर तो बैलेंस के भरइया नहीं हे ना। ये दे का डर चेतन। ला दे, एला तो जिंदा या मुर्दा कहीं से खोज के लाहूं। घर ले कब के निकले हस? काला बताओं चेतन भैया, 3 दिन होगे घर से बाहर निकले होते हैं। अउ का खा हस? अई, काला खाहूं, काला पीहूं दई, देख ना, जुच्छा आत तेला। त ते ह मरबे त मरबे, ये अवइया नानचू ला घला मारबे। अरे तरी ऊपर खाही, तब तो लइका भोगही। एक काम कर, ये नड्डा ला सइघो सइघो गोंज, ये पेट पूजा ल पहिली कर, मैं चाहर रुकोथ मुहूँ ल फार। ले खा, खा, खा। अब्बड़ मया करथस चेतन। ले खा, खा, खा। कोन जनी आते नहीं रहते त मोर का हालत चेतन। चाहा ला तो पी, चाहा ला तो पी। ते मोला खाय पिये ल कथस चेतन। हव। आजकल मोला कहीं कुछ खाय पिये ल नहीं भाय गा। तोला नहीं खाय ल भाय, चल ला दे। ये कहाँ खाही जी? ये नड्डा ला, ये पेट पूजा ला, हैं? ये साहब घले मार, कोहो कोहो खा खा हे। नी खाते तोर खुशी, इहिंचे कुकुर ला दे दूँ, फेर तोला नी देंव। उठ! अउ उठ! अइसे दबा के राखथों। ये सनिचरिन के नाव लेके मोर बोहनी नी होय। दुकान लेखा नी रखों, अड्डा रखों अइसे। अई, चेतन। का ए? देस नहीं रे। काला? उई तोर नड्डा अउ पेट पूजा ला रे। हदरहीन, खाहस तेला पचो नी सकत हस, फेर एला मांगत हस। त कइसे करूं दाई? दू जीव के हों, एला खाते, मोला खाते, कोई खाता रहता, जीवा लगत हे दाई। जतका खाना हे, ये नड्डा पेट पूजा ल खा। हाँ? पानी पीना हे, तरिया म जा। अब मोर होटल के किस्मत चमकिस ओ। अई, कइसे गा? ते नइ अंताजेस? हाँ। जे होटल में बने असन टूरी रथे नी, हाँ। वो होटल ह बड़ चलथे। अई? भले भजिया चूरे रहा चाहे मत चूरे रहा। अइसे ना। वो लाल जाथे ना। हाँ। चल शहर जातेन रे संगी, सावन के महीना पवन करे सो, नहाय बर गेंव तरिया, मोर चड्डी लेगे चोर। महूँ कभू बाप पुरखा म रायपुर नइ गे हँव। रायपुर साहब काकर कुरिया म रथे शहर में, मोला कोन बताही? हाँ, रिक्शा वाले मन हा हर पारा मोहल्ला ल बताही। चलथों मैं हा। क्यों बे? तेरा आँख दिखाई दे के नहीं बा? ये काकर धावरा बइला म झपा क्यों रे? मैं तेरे एक बैल नजर आ रहा हूँ? अरे वाह, मरेठिया छेरी ले वालों का। Shut up! यहाँ पर मेरा ड्यूटी है। ड्यूटी? तो? बने संग रहेन दादा, ये साहब काकर कुरिया म रथे? क्यों रे पागल? वाह। साहब लोग कुरिया में रहेंगे बे? ता? क्वार्टर। पानी में? Shut up! किधर से आ रहे हो? उत्ती डहर ले। पीछे नेम प्लेट में क्या लिखा है? ओला नहीं जाना बाबा। जब पढ़ा लिखा नहीं है इतने बड़े रायपुर शहर मार खाने के लिए, चल इसको पकड़ और यहाँ से भाग। ये कइसे मोला फद ले जमा दिस? नमस्कार नी ठोकन पांव, तेकर बर कुड़क गे कहते। नमस्कार साहब। मैं साहब नहीं हूँ। मैं साहब नहीं हूँ। ता? चपरासी। चकराती? Shut up! चपरासी बोलता हूँ, चकराती बोलता है। हाँ। पीए, पीए। तुमन पिए हो? एक गिलास देना। क्यों रे? क्या मैं दारू भट्टी वाला हूँ? त तुही मन तो पिए हन कथो। पीए का मतलब समझते हो? का? लिखा पढ़ी करने वाला। ओकर डौकी लइका। Shut up! इल खोजत हों। तो तुम इस साहब को ढूंढ रहे हो? हव। ये साहब तो अपने केबिन के अंदर बैठा है जी। साहब बैठा है अंदर। अंदर। त ते कार खड़े हस रे बंदर। साहब ला जाके बता ते अंदर। नमस्कार साहब। क्या बात है कोई मेहमान आया है जी। अरे यार, तुम भी ना, कुछ काम करने बैठो, बुलाने चले आ जाते हो। आया है ना जी। देखो यार ध्रुवे। जी। आज के डेट में खाने को दो रोटी मिली। मिली। आधी कप चाय मिली। मिली। एक नहीं, 17 मेहमान आते हैं। जी। ले आओ बुलाकर। साहब बुलात हे। भीतरी में। अंदर में। नमस्कार साहब। ये क्या बेहुदा हरकत है? वाह। अरे वो ध्रुवे। जी। देखता क्या है, दो चार धक्के लगा इसको, बाहर निकाल। तो दू धक्का दे। Shut up! मैंने कहा चपरासी को इसको धक्के लगाने के लिए, उसी को धक्के मार रहा है। तुम एला लगा, मैं मोला खींच किक में लगा दे। पता नहीं कहाँ कहाँ से मुंह उठाकर चले आते हैं। राजनांदगांव जिला, छुरिया ब्लॉक, ग्राम पंचायत घेरूघाट, आश्रित ग्राम मंगिया टोला। अच्छा, तो तुम मंगिया टोला से आए हो? जी। वैसे हो कौन तुम? मेड़ साहब। नमस्कार साहब। अरे, तुम्हारे दिमाग में भूसा भरा है क्या? जी। जी बोलता है बेवकूफ। ये पूरा 420 है। 5020 है। कहाँ? मोर तनखा। वो तिही खा। खाबो। साहब, छुरिया ब्लॉक, ग्राम पंचायत घेरूघाट, आश्रित ग्राम मंगिया टोला में जो शासन के योजना के तहत जो रोजगार के काम चलत रहिस, आप करवात रहे हो का? अरे यार, वहाँ अपना ड्यूटी था। आप जब वहाँ रहे हो ना, काम बड़ा सुचारू रूप से चलत रहिस। अरे भाई, हम जहाँ भी जाते हैं, अपना काम स्टिक रहता है। तुम आगे ए डहा, तुंहर गांव गे हे गुप्ता। गुप्ता बोले तो एम.के. गुप्ता। जनता के पैसा दे नहीं हे, खा दे हे चुपता। अरे यार, देखो भाई, हम काम दिलाते हैं, किसी का पैसा खाते नहीं। तो गांव के सियान, आपके आदत चलन अच्छा हे कि नहीं? ऑर्डर निकले, ऑर्डर निकले हे, आप ला बता ला हूँ। देखो यार, वैसे भी मेरा ड्रिलिंग का काम रुका हुआ है। हाँ। मुझे भी जाना था, आ गए हो तो साथ में चलते हैं। चलबो। अरे ओ ध्रुवे। जी। इसको फाइल पकड़ा। पकड़ो। ला दे, ला दे, धर, धर, ला दे। देखो। जी। और रूम की तरफ ध्यान देना, इधर उधर घूमना नहीं। जी, जी। तुम पढ़ा लिखा कुछ नहीं है, यहाँ पर क्या देख रहे हो? मैं ओला देखत हंव गा। क्या? मोर धान के टोकन कब आही कहिके। नहीं आएगा इसमें। चलबो। चलो। अपन होके त छोड़े मोला। अपन होके त छोड़े मोला। दगा देके। रुको। क्या हुआ? ए पाय के रोकत हंव सर, वो जो सामने में जो बड़े वाले जो भवन दिखत हे ना, अच्छा, वो सामने। वो मोर भवन हे। अच्छा, तो तुम्हारा मकान है? मोर भवन में लिखा हे। हाँ, कुछ लिखा तो है। मरघट भवन। मरघट का मतलब समझते हो? कैसे? मरघट का मतलब होता है शमशान घाट। नहीं साहब, जे आदमी मर के शमशान में जाके सम जथे, ओला शमशान कथे। अच्छा। जे घर में आदमी मरथे, ओला मरघट भवन कथे। ऊंचे दू कप चाह पीबो। चलो भाई, अब बोल रहे हो तो वहीं जाके पी लेते हैं। मीठ लबरा रे। माड़ो। अच्छा, तो ये तुम्हारा मकान है? बिल्कुल, आवास आनेच वाला हे। वैसे मकान तो अच्छा बनाए हो। जी। लेकिन एक चीज बताओ। का? तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह वगैरह? नहीं हे, एके झन हों, अभी मोर बिहाव नहीं होय हे। अच्छा, तो अभी तुम्हारा शादी नहीं हुआ है? हाँ। तो एक काम करो। का? चाय गरम करो, उसके बाद साइट की तरफ चलते हैं। जी हाँ, देख, साहब ला रायपुर ले चुचकार भुरियार के लटे पटे खोज के लात हंव, अउ घर में टूरी के पता नहीं हे, ये कहाँ गिस होही? ये माधुरी बाबू! ये टूरी कहाँ इकट्ठा तरिया चल दिस का रे? तरिया गे हे ते परिया गे हे। बड़ा बाय। ये अब साहब मोचकही तहन मैं मरिच जहूँ। ले दे के ला हंव ओला। आवत हंव रे। ये माधुरी बाबू! आवत हंव रे। अरे रहा तो तुम, ते अरे आवत हंव, आवत हंव, माँ तो भाग ना। कैसे करते हो? त ते हा काबर भागत हस? त ती जोर जोर से चिल्लात दई नहीं। अउ नोनी, ते जादा मत भागे कर ना गा। एक तो भगवान अभी पहिली पहिला आधा सीसी हस, ए दातरीपन, रेंग कथों वो। ते हा रायपुर में कहीं पिए खा हस का गा? तीन पनही खा के आत हंव। हाँ, त कहीं गलती करबे, तब मार खा के आत हस ना। साहब नहीं मिलिस। साहब हा, नहीं मिलिस। मिलिस। काय गा, काय? एला देख। बने चिन। अगा ई अरे। जा पानी दे देबे, मुंह धोही भड़भड़ ले सिरकही। हाँ। यहाँ बैठ ना। अरे यार, मैंने अभी अभी तुमसे पूछा। का? कि तुम्हारे फैमिली में तुम्हारे माँ बाप वगैरह है क्या? फिर तुमने बोला नहीं। कुंवारा हों। फिर ये लड़की, हाँ, समझ गया, समझ गया। टूरी देखिस ते साहब फट ले समझ गे। देखो यार, अक्सर तुम्हारे गांव देहात में देखने को मिलता है। हाँ। पहले लड़की को घर में ला लेते हैं, जब बाल बच्चा आए उसके बाद शादी कर लेते हैं। हाँ। वैसे लड़की खूबसूरत है। बढ़िया है। शादी कर लो। हाँ। मोला कथे का गा? एकर मुड़ में मसक घाव होत हे, उल्टा मुही ल कथे, ठीक है, उस लड़की को ला लिए हो, बाद में शादी कर लेना, जब बाल बच्चा आएगा तब। लड़की ल चिन्हत नहीं हे अब, तब। आप लड़की नहीं पहचाने हो? अरे यार, मैं तो आपको भी नहीं पहचानता, आप मेट हो इसलिए पहचान गया। नहीं पहचानना चाहिए, मतलब निकल गया तो लोग पहचानते नहीं। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जाते हूँ। क्या बवाल लगा रखा है यार? पूरा कैसेट फंस गया ना। देखो यार। का? अब तुम नौजवान हो गए हो। हाँ। तो तुम्हें शादी कर लेना चाहिए। लड़की नहीं है। और लड़की मिल जाए तो? हमार कर पैसा नहीं है। और पैसा और लड़की एक साथ मिल जाए तो? इही मंच में बिहने ल जयमाला बिहा। खत्म। देखो यार, मैं कुछ पैसे रखा हूँ, इसको पकड़ो और बड़े मजे से शादी करो। ये टूरी सन? हाँ, ये लड़की के साथ शादी करो। जी। ये लो पैसे। हाँ, पैसा ल कभू नाक में नहीं सूंघे हों। साहब हा दूसरा बर कहीं रहेगा, पर मोर बर तो भगवान हे। देखो, अब लड़की साथ में, हाँ? पैसा हाथ में, बड़े मजे से शादी करो, और क्या चाहिए? ये टूरी सन? हाँ, ये लड़की के साथ शादी करो। हाँ, साहब दूसरा बर कहीं रहा बाबा, पर मोर बर भगवान हे। जब देथे ऊपर वाले ना छप्पड़ फाड़ के, साहब के कहना हे पैसा हाथ में, पहला फायदा, लड़की साथ में, दूसरा फायदा, अउ तीसरा फायदा ला तो वो तुंहर गैंग वाले मन सब जानी डरे होहू, तभे तो हाँसत हो। अरे फोकट में मोला पैसा मिलत हे, फोकट में मोला बाई मिलत हे, अउ फोकट में मोला लइका घला मिलत हे नहीं। मने तीन तीन चीज के फायदा। पर संगवारी हो, हाँसो मत, थोड़ा गौर करो। ये इंसान पढ़े जरूर हे, पर कढ़े नहीं हे। 70,000 एकर तनखा हे, पैसा ओला खजुवावत हे। अपन ह गलती करे हे, टूरी ल मोर डहा थेम्हावत हे। काकर बल में? पैसा। वाह रे नोट के करामात, बिगड़ गे इंकर मन के जात अउ पात। पैसा ल कुकुर नी खाय, तेकर ले पैसा ला ई कुकुर खाय, तोर पैसा ला धर। अरे रख लो यार, तुम्हारा काम आएगा। ये टूरी, का चीज हे भैया? बहुत प्रयास करत हों, पर भी कामयाब नहीं होत हे। ई काला कहीं कुछ बताबे त? अरे जब साहब ह तोला नहीं जानों कथे, हाँ? ते अवइया लइका ल कोन जानही? तेला ते जान। एकर सट्ठी बरही ल मैं उठाओं। ओ भोकवा नहीं तो। हाँ? ते कहीं बात ला समझथस? कैसे? देख, मोर बनाना नहीं बनाना, सारी काम, सारी जिम्मेदारी तोर ऊपर में सौंप देहूँ। हाँ। एक ठन सियान हवस हमर घर में कहिके। हाँ। तेला बनाना बिगाड़ना तोर ऊपर में, तेला ते जान कैसे करबे कहत हों ते। अइसने कहे हो? त? मैं वहाँ एला जान किहिस का कहत रहे हों। वाह। साहब अंदर में हे। हाँ, साहब अंदर में बैठे दई। जा संकरी लगा। अब भीतरी में महूँ रहूँ। भीतरी में का करबे? वहाँ मरी ल बोकबे। अई, कर करे मरी बाची के। ऐसे झूठ बोलही का? जल्दी जा ता। संगवारी हो, नानचुन हमर गांव मंगिया टोला, पर हमर गांव में न्याय होना चाहिए, अन्याय नहीं होना चाहिए। ई गांव के सियान मन ल बुलाहूँ अउ तुरंत एकर फैसला कर। कहाँ जात हस जी? अरे, तुंहर दुनों झन कर जात रहेंव गा। काबर गा? चल, एकन हमर घर डहर बइठ के आबे। वो तो कैसन टाइप के बैठक हे ते गांव के, यहाँ हमर गांव में बड़े-बड़े बुजुर्ग सियान हे, उहू मन ल बला लेन गा। ए न, समय बनही ना, वहू मन ल बलाबो गा। ऐसे? हाँ। चल, हमन आत। का होगे कथे सरपंच? कोन जनी का होगे ते? ए, अरे। माधुरी। आई, का चेतन भैया? सियान मन कर गे रहेंव। आई? बता तान खप ले आगे वो। ये दई, अतका जल्दी सियान मन आगे? ओमन मोला डर्राथे ना। ये गांव के सियान मन ह तोला डर्राथे। डर्रा तो दई, रेड़वा तेंदरा कोकड़ा नाक के दिखत होते हैं। जा पानी दे देबे, पाँव पर लेबे। हाँ। हौ। खुशी रह बेटा, भगवान कुशल रखे। जय होय भगवान, बाल बच्चा के धनी हो भाई। होवत हे भाई। ए, पुछरू, का होथे रे? देखत हस गा सरपंच? देखत हँव। ये चेतन बड़ा चौतरा हे भैया। बहुते होशियार हे। काला गोठियात हो गा? तोर बाप हर हे बाबू। हाँ। नान नान काम बा हमल पूछे। कभू नहीं छोड़े हमला। अब महूँ तो पूछत हों। अरे यहाँ तक कि वो पितर में घलो पूछे। पूछे ना पितर में। हाँ जी। त मैं हा त बलाहूँ घर भीतर में। कब बलाहस? कब बलाहस रे अड़हा? आज गा। कब का वह मंगनी बरनी कर डरे, कब का बिहाव कर डरे, कब बहू लान डरे तब पूछत हस। कम से कम शादी में हमला निमंत्रण दे रहते, दू बीजा चौंर ला टीके रहतेन। हत रे अड़हा नहीं तो। सही बात हे। ये काकरो घर पी खा डरे हे का? देखत हस हमर मंगिया टोला में एको झन ला पिए खाए स्थिति में। दादा तोला होथे धोखा। कैसे? वो टूरी ला हमर घर के तोर बहू ए कथस का? ता जी। अरे हमर घर के तोर बहू नो हे। त कोन हे गा? ओ हा मोर ममा के टूरी ए। अच्छा, अच्छा। मोर सन हावे। अच्छा। मैं समझ गेंव सरपंच। हाँ। इकर में ममा फूफू के चलथे। चलथे। त टूरी आए होही। बैठो। वैसे बहू बने हे गा, तोर ले बने हे। एला तो दाऊ ये कथे ना, पर ये पूरा नायडू खा खा हे। अरे ये काला काला गोठियाथस रे, बने सुग्घर अकन तोला बहू मिल गे तब ले चैन नहीं गा। चैन हावे गा, खुलत नहीं हे। कारण? कीटाणु। का होगे? दाऊ जी। हाँ जी। ये तुंहर जो बगल में बैठे ना, हाँ, हाँ। ये हमर मंगिया टोला में हाँ, हाँ, हाँ। शासन के योजना के जो रोजगार गारंटी चलत रहिस, अच्छा, अच्छा। ये तो करवात रहिस। अच्छा, हमर मंगिया टोला में? हाँ। अउ सरपंच, अउ गर्मी दिन में भेजे रहिस रोजगार गारंटी। रहिस हमर गाँव। त ओला पंचायत में का नाम लिखा रहिस हे? का नाम हे रे? नी अंदाजे हँव। शायद साहू कहा हुई है। अच्छा, हाँ, के आर साहू। सर जी, नमस्ते। अरे देशमुख साहब, प्रणाम सर। खुश रहो, खुश रहो सर। प्रणाम सर। खुश रहो साहब। अरे, बहुत दिन के बाद आना होइस सर। वो क्या है ना सर, मेरा प्रमोशन हो गया ना अभी। अच्छा, अच्छा, बधाई हो। Thank you sir. हम तो ये सोचत रहेन ना, और ये मंगिया टोला भुलाई गे करके सोचत रहेन। अरे भाई, ऐसे कैसे भूल जाएंगे? अच्छा, बैठिए, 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 बैठिए। दाऊ जी। हाँ जी। हम साहब के आभारी हन। हाँ। शासन के काम ला हमर मंगिया टोला में लान के रोजगार गारंटी काम ला खोलिस। हमर मंगिया टोला के टूरी टूरा सब एक मई कमावे गिन। पूरा बस्ती के आदमी जाथे काम में। तो यहू टूरी ल शौक लग गे। कोन ला? ई माधुरी ला। अच्छा, रूप सिंह के नोनी ला। ए, आ तो दुए हफ्ता गिस, वो थोड़ा से लफड़ा आ गे। वो का हे चेतन, ये लफड़ा मंगिया टोला के नो हे गा। नो हे। पूरा छत्तीसगढ़ के लफड़ा हे। हाँ ना भाई। रोजगार गारंटी के तहत बढ़िया शासन द्वारा खोले गे हे। आदमी मन इतना निकम्मा हो गे हन, बिल्कुल 7 बजे जा कते 8 बजे पूरा आ जथे, अउ कते मन ला देखबे चारे अंगुर खन के आ जथे। हाँ ना भाई। जहाँ देखबे तहाँ इही च लफड़ा भाई, बता। अरे कमैया मन ला सोचना चाहिए, सरकार हमरे बर काम खोले, ओसने कमई कहाँ बनही जी? हाँ ना भाई। अरे यार, अंधरा ल मारे 15 लेखा के सरेखा। मैं ह काला गोठियाथों, ते मन वहाँ चार अंगुर के गोठियाथे। का जी? अरे मैं चार अंगुर के बात नहीं करत हों गा। का जी? का जी? साहब अउ टूरी। हाँ, हाँ, हाँ। अब कमात कमात, हाँ। अब इकर दोनों में कहीं अइहे होई सोई। अच्छा, अच्छा, अच्छा। अइहे होई तहने अइहे होगे। ये फैसला ते के जन कर डार, हमर पंचायत डा काम हे, हम जात हन। मने तुमन नहीं समझे? काला समझबे, अइहे होगे, वही होगे कथस ता। मैं गोठियात हों, अच्छा। तहु मन समझो, हाँ, हाँ, हाँ। ए पूरा गांव वाले मन घला समझे। हाँ, मन सुनत हे सब। साहब अउ टूरी। अच्छा। अच्छा। कमात कमात, हाँ। इकर दोनों में होगे प्रेम। अच्छा, ऐसे बताना भाई। ठीक। त एकर डहर के टूरी होगे पेट में। अरे, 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 अरे। ओला जानिस ओकर दाई ददा। हाँ। अब वो टूरी निकाल दिन खार खेत में। हाँ, हाँ, हाँ। अरे राम, राम, राम। अब वो टूरी हमर घर आगे। अच्छा, अच्छा। अब मोला होथे डट्टा। हाँ। काबर गा? खटिया एक ठन हे। जे दिन के टूरी आहे, ते दिन के मैं सुतत नहीं हों। अरे त ते काबर सुतते बैठते नहीं रे? अरे त खटिया में टूरी सुतथे, ओकर स्थिति नाजुक हे। नाजुक हे। ए सरपंच, हाँ, हाँ, हाँ। यहाँ चेतन भाई बुलाए हे, चल नानमुन काम होही निपटा देबो कहत रहे। कह रहे हैं, हाँ। बड़े जबर काम हरे, हाँ। हमन फंस गेन, हाँ, हाँ। तो थोड़ा जानकारी लेथन। नहीं, अब तो साहब ला पूछे ला पड़ेगा। साहू जी। जी सर। आपके सामने में चेतन भाई बात ला रखे हे, कहाँ तक के सत्य, का बात हे, थोड़ी जानकारी बताओ सर। देखिए देशमुख साहब, जी। आप पढ़े लिखे आदमी, मेरे बात को अच्छी तरीके से समझ सकते हो। जी, जी, जी। अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में रहता हूँ। किसी गांव के लड़का लड़की को भला मैं कैसे पहचान सकता हूँ? ये मेरे ऊपर इल्जाम भी तो हो सकता है ना। सही बात, सही। हाँ, साहब बोलत हे, बिल्कुल सही बात हे बोलत हे, हाँ ना, सही बात हे। अरे का सही बात हे बोलत हे? वाह। पूरा झूठ बोलत हे। ये जानत हस? अउ का तुम मंगिया टोला में सियानी करथस, नियानी नहीं कर सकस? अरे चुप, नालायक नहीं तो। समझ आ जाथे अभी। झूठ तो भी ते बोलत हस। कैसे? लड़की काकर घर हे? हमर घर। कोन राखे हे? मैं हाँ। अउ ओकर पेट के लइका काकर हे? मोर हे। ओए, ते मरबे, नी बाँचा सब। सारी गलती ले करे। अपन हा करे। अउ सीधा साधा साहब ला फंसाबे नालायक। बड़े जन साहब ला। तो मैं तो टूरी सन कहीं च नहीं जानों। अरे, कहीं च ला नहीं जानत ते कैसे ओकर पेट के लइका ल मोरे कथस? तो तुम तो हमीन लपेटे ल धरथो। जाबे। अरे चेतन, तोला नहीं लपेटन गा, तोला पूछथन त साहब के गलती बताथस। अउ जब साहब ला पूछथन त तोर गलती बताथे, त काकर बात ला मानबो यार, हमर हाथ में कोई सबूत नहीं हे। हाँ जी। सबूत? हाँ जी। धरे हों मजबूत। काला रे? 3 एकड़ के पर्चा हे। ए, पर्चा नहीं कहा हे ओला। अरे चेतन, ये पर्चा नो हे, बहुत बड़ी चीज हे। ओए। पूरा आधार कार्ड हे, बायोडाटा हे, हाँ। अउ सर्विस बुक हे, अउ ये में ये लिखा हे का? के आर साहू। कमाहू त खाहू। ए, कपड़ा। ये सरपंच, हाँ, हाँ। आईडी मिल गे, थोड़ा सर से जानकारी लेथन। हाँ, हाँ, हाँ। आदरणीय साहू जी। जी सर। देखो सर, ये आईडी काकर ए, कहीं गुमे रहिस होही, कोई छोड़े रहू, याद करो थोड़ा। अरे, ये आईडी तो मेरा है, आपको कहाँ से मिला? मोर डहा पानी बादर में आ हे। अभी तो कहत रहेंव साहब, देशमुख जी इस प्रकार से जो बात ला रखे चेतन भाई, सरासर अंजाम में बदनाम हे कि शर्म आना चाहिए आप जैसे अधिकारी कर्मचारी ला। हो ना भाई। बाहर से आथो, हमर ग्रामीण अंचल में इस प्रकार से घिनौने हरकत करथो, आप ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। जाना चाहिए भाई। अभी तो बात हे मात्र पंचायत तक हे। हाँ, हाँ, हाँ। कसम भगवान की, अगर मंगिया टोला के अगर नवयुवक साथी जानही ना, हाँ। उचाक से जूता मारही, बता। मार दिए ना। वो, का जी? हाथ में मारा। अरे, अरे, मारहूँ झापड़ में सोझ हो जाबे। कानून ला हाथ में मत ले बाबू, मरिच जाबे। मरिच जाबे। अब ते मरबे त मरबे ना, तोर सन में हमला मारबे ते। गाँव के सियान मन ला। त एला फेंक देव। काकर दे दे नहीं, मरत ले मारही हो। अरे, हमर कहने के मतलब ये हे चेतन, इकर मन के 70,000, 80,000 तनख्वाह हे गा। शासन द्वारा चुनौती करे गे हे कि रोजगार गारंटी का काम हा ग्रामीण अंचल में चलत हे, बढ़िया जाके सुचारू रूप से चलाहू कहिके। ये मन आथे गा अउ हमरे बीच में हमरे दाई दीदी बहिनी ऊपर इस प्रकार से घिनौने हरकत करथे। एकरे जैसे अधिकारी कर्मचारी हमर मंगिया टोला में दू चार झन अउ आ जाए अउ वहू मन इही बूता करिन, त हमर गांव के, हमर पंचायत के, हमर घर के कोई इज्जत नहीं रही। कोई इज्जत नहीं रहा। सरपंच, हाँ, हाँ। ये फैसला ला नहीं करन। बिल्कुल नहीं करन। यहाँ कोतवाल ला बुला, अउ ले जा सीधा थाना। थाना जा छुरिया। कोतवाल ला बुला। कोतवाल ला बुला कर दे। नहीं देशमुख साहब, अरे भाई, मुझसे गलती हो गया, इसलिए मैं क्षमा चाहता हूँ। और कुछ उचित सलाह बताओ, जो मैं सच्चाई के मार्ग पे चल सकूं। अरे, हम का उचित सलाह बताबो साहब, शायद आप ला पता नहीं कि लड़की गर्भवती है। हाँ ना भाई। बताओ गा, हमर बीच के लइका जब गर्भवती है, ओकर हाथ ला ऊंचा करने वाला कोन है? कोन है? ओकर जिंदगी बनाने वाला कोन है? ओकर हाथ ला पीला करने वाला कोन है? वो तो समाज से भी बहिष्कृत हो गे। बहिष्कृत हो गे। सबो डहर मर गे। तो हमर हिसाब से साहब, वो लड़की ला आप ला रखे ल पड़ही। ठीक है देशमुख साहब, लड़की को रखने के लिए मैं तैयार हूँ। चेतन। ओए। वो टूरी राखूं कथे यार। मैं थोड़े राखूं कहत हंव यार। जा तो ओकर दाई बाप ला बला के लान बे। बला। वो समझा के बता। बाबा गई। काय भांचा, काय जी? तबियत ठीक नहीं है काका? का करबे दादा, ओ लइका के मारे मोर खोर गली में निकले नहीं भाय गा। ओ टूरी हा बिगड़ गे। हाँ। त तोला खोर गली में निकले नहीं भाय। हाँ दादा। चल न उहाँ रबे। कहाँ जी? हमर शौचालय में। ए, कैसे गोठाथस जी? पानी डोहारबे। जय राम सरपंच। जय राम, जय राम। जय राम बाबूजी। जय राम बाबूजी, जय राम। साहब, जय राम। ए माधुरी, का चेतन भैया? सियान मन के फैसला अनुसार मामी ममा ल बला के लाहूं, जा पानी दे पाँव पर। अई, का चेतन? ओए। हमर दाई ददा मन, वहू मन आही गा? हव। अई, त मैं ओकर मन करा कइसे जांव चेतन? अइसे रेंगत जा, त तोला रेंगे ल घला नइ आय, अब्बड़ कदम ल कइसे उठा डरे? टेचराहा नहीं तो। टेचराहा मत का, उलट पुलट करहूं त बिहने खोत ले मरबे। ए ददा, पानी गा। ए रे ददा, गोड़ धो ले, पाँव परत हूँ ददा। ए गा, पानी दे, फेंक। ए दाई, पानी हे। टूरी ल तोर घर राखे ल भांचा। हाँ? घर ले निकाल ला। दुनिया में तोरे टूरी नहीं मिलिस। आज मोला बता रहा है, खोज के लाख शादी कर रहे थे। निकाल घर से बाहर। हाँ, तोर बिहाव करे में इतना हम आज ले सही घो बुढ़ात हन। दाऊ जी। अच्छा जी। ये लड़की ला मंगनी करे बर इंकर घर में गे रहे। अच्छा, ये लड़की ला मंगनी करे बर पहिली ते इंकर घर में गे रहे? अच्छा। शादी मोर सन होही कि। ए मन हा? हाँ। अरे। बाद में का खामी देखिस, अनपढ़ हस, गंवार हस, हम पढ़े लिखे साहब सन शादी करबो किहिन, साहब मिल गे, शादी कर, तो टूरी नाम ला कमा डरे हे। कइसे रूप सिंह, जब सही बात ला चेतन भाई बोलत गलत लागत जी? गलत काम तो तुमन करे हो, घटिया काम तो तुमन करे हो। अरे घर में बाढ़े लड़की गा, बाढ़े लड़का हे, लेकिन वो लड़की लड़का का फिर कहाँ रखना हे, घर परिवार में का संस्कार देख रखना हे, ये तुम्हारा होश वास नहीं हे। हमारा बिल्कुल नहीं। अउ ना सरपंच, बहुत बड़े गलती करे हे। काकर घर के लइका गलती नहीं करे गा। बड़े से गलती हो जाथे। गलती करथे त गाँव के चार झन सियान बुला के फैसला करा जाथे। अउ ये मन जवान लइका ल मार पीट के घर से बाहर निकाल दिस। हो सकथे वो लइका उड़ा मर हर जतिस, त बदनाम काकर होतिस? तोर घर के बदनाम होतिस, ए गांव के बदनाम होतिस अउ पंचायत के बदनाम होतिस। होतिस, होतिस। अउ ना सरपंच, हाँ, हाँ। बहुत बड़े भूल करिस, बहुत बड़े भूल। जे दिन गरीब बिचारा लइका हा तोर लड़की ल मंगनी करे ल गे रिहिस बबा, ओ दिन गरीब अउ अमीर के निर्वाह नहीं करते नी, ए दिन तोला देखे नहीं मिलतिस। नहीं मिलतिस ए मला। ए मला ना सरपंच, हाँ, हाँ, हाँ। बहुत घमंड छाय रिहिस, बहुत घमंड। रिहिस ना ए मला। कि हमर बेटी ल पढ़ात लिखात हन, बड़े घर ला देबो, सर्विस वाला ल देबो कहिके। मिल गे बबा, सर्विस वाला ह, लूटो मजा अब। का करबे दाऊ, हमर घर बाई ल बार बार समझा, मत भेजो, मत भेज। का कहत हे अड़हस, पढ़े लिखे नहीं, कहीं नहीं जानत कहा। अउ कोई ज्यादा कहा, झगरा लड़े दाऊ, काला बताओ। सही बात हे गा सरपंच, देखथन त गांव में रथन न गा, हाँ। इकर घटा शाम सुबह झगरा। रोज के झगरा। झगरा के मेन कारण काय बताऊं? अच्छा, अच्छा। एकर बाई हा, एला समझथे लमसे ना। लमसे ना, हाँ ना, सही बात हे। कइसे भाई? शरम आना चाहिए तोर जइसे नारी जात ला। एला का समझ गे तें हा? खिलौना समझ गेस? अरे दुश्मन, ये खिलौना नो हे, ये तोर पति हरे, ये तोर परमात्मा हरे, अउ साथ साथ में लड़की के बाप भी हरे। एकरे चरण कमल में रबे नहीं, त दुनिया से ताड़न ताड़ होही। ए ह त गा 1 घंटा पहिली तुंहर कर प्रवचन कर दिस हे। देखो दाई हो, अपन पति परमात्मा हरे, अपन पति देवता हरे, अपन पति के पूजा करे करो कहिके। का दूसरा से समझाए बर हे का? पीछे पलट के देख भाई कि मैं कितना गड्ढा पानी में डूबे हूँ कहिके, हाँ ना भाई। तब ते दूसरा कर प्रवचन करबे। ये मन ना सरपंच, हाँ, हाँ। ये मन तो हमन गांव में रखे के लइक नहीं हे। बिल्कुल नहीं। लेकिन हम सामाजिक प्राणी हन, हमला समाज में, गांव में एकता बना के रहना हे। आज से सुधरो अउ ये बंद करो तुंहर नाटकगिरी ला। हम का जानन बाबा, अइसन होही कहिके। का जानन बाबा, अइसन होही कहिके। सब ला ते जानत रहे। नहीं जानत। जा बेटी, महाभारत सुने ल जा। हो, हो। 1000 के जगह में 3000 रुपया धर ले, पर बेटी महाभारत सुने ल जात हे, दूसरा टूरा सन झाबड़ा डहा सीता खात हे। घर में संस्कार, कोई संस्कार नहीं। पूरा अंधकार। वाह। ई बा के सियान मन कथे, जइसन जइसन घर द्वार, तइसन तइसन खरिपा। खरिपा। जइसन जइसन माँ बाप, तइसन तइसन लइका। लइका। एकरो दाई, कोतवाल सन उढ़रिया भागे हे। त ओकर दाई हा काकरो सन उढ़रिया भागे। हाँ जी। हम के झन के फैसला करत रहिबो गा? वो अपन समाज में निपटत रही। लेकिन आज तो चेतन, एक ठन सब बात बढ़िया होगे। हाँ। चार झन में फैसला होगे। हाँ। लड़की लड़का सन रहे बर तैयार हे। हाँ। लड़का भी लड़की राखे बर तैयार हे। हाँ। लेकिन बने सोच के देख, इकर मन के कोई गारंटी हे गा? ये तो अब हमर लइका छोड़ के भगही तेकर कोई भरोसा नहीं हे। एक काम कर तो, हाँ। दू ठन हार के व्यवस्था कर, हवे। सामने में शादी कर। हरे कृष्णा, हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव माधर। एला प्रेम से धर। ए साहब, एला पकड़ जी। और जब मैं मंत्र पढ़ूंगा, उसके बाद एक दूसरा के घेंच में खुसेरना। यही, और हाँ, पर ही झापड़ में तो नींद पर जाई। कहीं लइका मन कहीं बइला भैंसा घेंच कबे। नरीम जी। गला का नहीं आते घेंच का था। मंत्र पढ़ दे। पढ़ दे। ओम हरि ओम हरि ओम। आहा। गंगा जलम निर्मलम पाँच फलम तीजा ताभी गौरी गणपति शुक्ल पक्ष मासे। अरे, अरे, अरे। सुरा के मासे, बकरा के मासे, बधिया के मासे, कुकरी के अरे! मासे। ये खबरा। ये कहाँ, कहाँ महाराज ला पाएन गा उटपुटांग टेप के ला? ए दाऊ। हाँ जी। केते कर तो तुंहर पंचांग में घला। ए! तोर पंचांग नो हवा। कैलेंडर में। पंचांग में आखिरी में लिखा हे संस्कृत भाषा में मासे। हाँ जी। ओकर मतलब होथे महीना। महीना। मैं हवतिक पता नहीं लगा। चल बाबू गायत्री मंत्र पढ़। ओम भूर्भुवः स्वः तत्स। लउहा पर गे हे। अरे मंत्र ला तो पढ़न देव। अटेंशन। अटेंशन। सावधान। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। इदं गायत्री, इदं नमः, इदं गायत्री, इदं नमः। खुशी रहो, बने बने रहो भाई। मोला ईमानदारी बताओ, कोन कोन ताली बजा हवा? कोई ताली मत बजाओ। अउ ताली कहाँ बजाहू, मैं बतात हूँ। तुंहर मइके में जिहाँ शादी होही, ताली बजाहू, लुगरा दिही। अउ इंकर बिहाव के कोई तुम आशा करत हो लुगरा के, ते लुगरा त लुगरा, मोला नानचुन चड्डी नहीं मिले। अरे ये के घाड़ू? अरे तोला बहुत बड़े चीज मिलही गा चेतन, अगर बउरे ल जानबे त। हिसाब से बउरबो। भाई ते पढ़े लिखे नहीं रहे, बाजू शहर बाहर में गेस, अब पढ़े लिखे अधिकारी कर्मचारी पकड़ के ला देस। हौ। इकर मन के जिंदगी बना देस। बना दे। अब तोर सारी जिंदगी बनाए के जिम्मेदारी हम साहब। ठीक है। आपने ठीक ही कहा देशमुख साहब। जी, जी। अरे भाई, मैं तो पढ़ लिखकर अनपढ़ हो गया। धन्यवाद तो इन बंधु को देता हूँ, जो काश, काश हर नौजवान के मन में वो धारणा हो, जो माँ बहन बेटी के ऊपर अत्याचार हो रहा है ना, ये निश्चित ही सिमट जाएगा। जी। और एक बात और कहना चाहूंगा देशमुख साहब। जी, जी, जी। अरे भाई, मुझे तो क्या, संसार के किसी भी आदमी को यह अधिकार नहीं है कि किसी लड़की की जिंदगी के साथ खिलवाड़ करने का। इसीलिए कहते हैं दोस्तों, जिंदगी में किसी से प्यार मत करना मेरी तरह। दोस्तों, जिंदगी में किसी से प्यार मत करना और हो जाए तो कभी इनकार मत करना। चलना संभल कर उन राह पे, किसी की जिंदगी बर्बाद मत करना, बर्बाद मत करना। बजाओ, बजाओ, बजाओ। ये दे चेतन, यहू डा काम होगे। आजकल पंचायत डा बड़ लफड़ा। हाँ ना भाई। ए, जाबो कथो? हाँ हो। ता चाहा नी पी ले। त देने का बड़ ठंडा लगेगा। जा तुंहर घर ले गुड़ लाबे। तोला बाघ धरे थे। गुड़ ला हमर घर डा नी बना पी डारबो कंजूस। दिमाग खराब कर। अई चेतन, वो तोर मोर का रिश्ता हे बे गा? ममा फूफू के भाई बहिनी। सुनत हस चेतन, हमर गोंडवाना समाज में रिश्ता नाता ला बड़ मानथे। हौ। एक ठन में बर बिहाव होथे ना, अउ एक ठन में सग भाई बहिनी टाइप के मानथे। हौ। त ये बर बिहाव के रिश्ता छोड़, अउ मोर संग भाई बहिनी के नाता ला जोड़। आज ले मैं तोर भाई कहूँ, अउ तोर हाथ में राखी बांधहूँ। ओ, तहन मैं तोल दीदी कहूँ। ता? अउ ये हदेल वहा भांटो कहूँ। कोई शक? अउ ये, अउ अयल वो भांचा। भांचा। ए, दीदी, ए भांचा। रे! रे, भांचा वाले। मैं तो ये पार है कहाँ? एक काम करूँ। का? भांचा ही ना, भांचा ल पाके मोर होटल में लाबे। अई, का बगा? ओला चाहा पत्ती खादा खवाहूँ। रे! लइका ल मारबे के बचाबे का था? ठोमा ठोमा निकलही। अई? ओकर नमक बदलहूँ। कहाँ निकलही कहाँ नमक? साहब। क्या बात है? कैसे मोर छोड़ के चले गे रे साहब? नहीं रे मधु, ए मोर पहली अउ आखिरी गलती रिहिसे, मोल माफ कर दे ना बाबा। अब तो नहीं जाओ ना? नहीं। पक्का? पक्का। तोरे मया के बंधना मा बंधा। गा सियान, उमड़िस पूरा। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, भागा हमर अभी जाग। आज के सुघर बेरा म संगी, सगा मन के साथ। आज के सुघर बेरा म संगी, सगा मन के साथ। झुमर झुमर के, झुमर झुमर के नाचो रे संगी, भागा हमर अभी जाग। आज के सुघर बेरा म संगी, सगा मन के साथ। आज के सुघर बेरा म संगी, सगा मन के साथ। झुमर झुमर के। हमन छत्तीसगढ़िया मन के धन्य हवे सिरजाए ना। गंवई में रहि के सुख दुख सहि के जिंदगी यही बहाए ना। हमन छत्तीसगढ़िया मन के धन्य हवे सिरजाए ना। गंवई में रहि के सुख दुख सहि के जिंदगी यही बहाए ना। आज तो हमरो परब हवे। छत्तीसगढ़ ला गरब हवे। आज तो हमरो परब हवे। छत्तीसगढ़ ला गरब हवे। ये भुइयां के बोली भाखा हमला सुघर लगथे। आज के सुघर बेरा म संगी सगा मन के साथ। आज के सुघर बेरा म संगी सगा मन के साथ। जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू पहुना, माई पहुना दया मया, जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू पहुना, माई पहुना दया मया, जोड़। आए मयारू हमर अंगना मा, आए मयारू हमर अंगना मा, हम उधर हो गए पहुना। हम उधर हो गए पहुना, तुम्हर संग मा मया जोड़ ले। हम उधर हो गए पहुना, तुम्हर संग मा मया जोड़ ले। मया जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू पहुना, माई पहुना दया मया, जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू ओ मया, जोड़ लेहू पहुना, माई पहुना दया मया। सपना चाहे छत्तीसगढ़ के। हो, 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 हो। सपना चाहे छत्तीसगढ़ के। आज देखन सपना चाहे गरी चढ़ी के। आज देखन दरिया जाया गरी चढ़ी के मया जोड़ ले।